මෙම ධනලක්ෂ්මී මන්ත්‍රය ශ්‍රවණය කිරීම මගින් ඔබට ඇති සියලු අගහිඟකම් දුරු වී ගොස් ඔබට සෞභාග්‍යමත් අනාගතයක් උදා කරගත හැකිය. මෙම මන්ත්‍රය ශ්‍රවණය කිරීමෙන් ඔබට විශාල ධනස්කන්ධයක් උරුම කරගත හැකිවන අතර එමෙන්ම මෙම මන්ත්‍රයේ අවසානය දක්වා ශ්‍රවණය කරන්න. එමෙන්ම මෙම මන්ත්‍රය අවසානයේ ශ්‍රවණය කර ඔබගේ ප්‍රාර්ථනාව පහලින් කමෙන්ට් කරන්න. ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः
ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः
ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः। ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः। ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः। ॐ वं श्रीं वं ऐं श्रीं क्लीं धनवत्यै नमः।